विज्ञानविकासमुलकौ सर्वविद्याभिवृद्धिकी ॐ श्री हयग्रीवाष्टोत्तरशतनामावली ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवमुपस्महे ॐ श्रीहयग्रीवाष्टोत्तरशतनामावलि ॐ हयग्रीवाय नमः ॐ महाविष्णवे नमः ॐ केशवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ पुण्डरीकाक्षाय नमः ॐ विष्णवे नमः ॐ विश्वधराय नमः ॐ हरये नमः ॐ आदित्याय नमः ॐ सर्ववागीशाय नमः ॐ सर्वाधाराय नमः ॐ सनातनाय नमः ॐ निराधाराय नमः ॐ निराकाराय नमः ॐ निरीशाय नमः ॐ निरुपद्रवाय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ निष्कलङ्काय नमः ॐ नित्यतृप्ताय नमः ॐ निरामयाय नमः ॐ चिदानन्दमयाय नमः ॐ साक्षिणे नमः ॐ शरण्याय नमः ॐ सर्वदायकाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ लोकत्रयाधीशाय नमः ॐ शिवाय नमः ॐ सारस्वतप्रदाय नमः ॐ वेदोद्धत्रे नमः ॐ वेदनिधये नमः ॐ वेदवेद्याय नमः ॐ प्रभूतनाय नमः ॐ पूर्णाय नमः ॐ पूरयित्रे नमः ॐ पुण्याय नमः ॐ पुण्यमूर्तये नमः ॐ परात्पराय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परञ्ज्योतिषे नमः ॐ परेशाय नमः ॐ पारगाय नमः ॐ पराय नमः ॐ सर्ववेदात्मकाय नमः ॐ वेद्याय नमः ॐ वेदवेदान्तपारगाय नमः ॐ सकलोपनिषद्वेद्याय नमः ॐ निष्कलाय नमः ॐ सर्वशास्त्रकृते नमः ॐ अक्षमालाज्ञानमुद्रायुक्तहस्ताय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ पुराणाय नमः ॐ पुरुषाय नमः ॐ श्रेष्ठाय नमः ॐ शरण्याय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ शान्ताय नमः ॐ दान्ताय नमः ॐ जितक्रोधाय नमः ॐ जितामित्राय नमः ॐ जगन्मयाय नमः ॐ जन्ममृत्युजराहराय नमः ॐ जीवाय नमः ॐ जयदाय नमः ॐ जाड्जनाशनाय नमः वं जपप्रियाय नमः ॐ जपस्तुत्याय नमः ॐ निर्वज्याय नमः ॐ प्रभवे नमः ॐ विमलाय नमः ॐ विश्वरूपाय नमः ॐ विश्वगोप्त्रे नमः ॐ विधिस्तुताय नमः वों विधिविष्णुशिवस्तुत्याय नमः ॐ शान्तिदाय नमः वो शान्तिपारगाय नमः ॐ श्रियः पतये नमः ॐ श्रुतिमयाय नमः वों श्रेयसाम्पतये नमः ॐ ईश्वराय नमः ॐ अच्युताय नमः ॐ अनन्तरूपाय नमः ॐ प्राणदाय नमः ॐ पृथिवीपतये नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ व्यक्तरूपाय नमः ॐ सर्वसाक्षिणे नमः ॐ तमोहराय नमः ॐ अज्ञाननाशकाय नमः ॐ ज्ञानिने नमः ॐ पूर्णचन्द्रसमप्रभाय नमः ॐ ज्ञानदाय नमः ॐ वाक्पतये नमः ॐ योगिने नमः ॐ योगीशाय नमः ॐ सर्वकामदाय नमः ॐ महायोगिने नमः ॐ महामौनिने नमः ॐ मौनीशाय नमः ॐ श्रेयसाम्पतये नमः ॐ हंसाय नमः ॐ परमहंसाय नमः ॐ विश्वगोत्रे नमः ॐ विराजे नमः ॐ स्वराजे नमः ॐ शुद्धस्फटिकसङ्कासाय नमः ॐ श्रीभूनीलादिसंयुताय नमः ॐ आदिमज्जान्तरहिताय नमः ॐ सर्वयोगीश्वरेश्वराय नमः